أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। कैसे हैं सामीन और नाज़रीन, आप देख रहे हैं यूट्यूब चैनल KMO। इंशाअल्लाह आज के दिन हम सीखेंगे रोज़मर्रा की दुआएं सही तलफ़्फ़ुज़ और सही मखारिज के साथ। बिस्मिल्लाह व अला बरकतिल्लाह। बिस्मिल्लाह व अला बरकतिल्लाह। बिस्मिल्लाह अव्वलन व आखिरन। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अत्'अमना व सक़ाना वजअलना मिनल मुस्लिमीन। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस समाई व हुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस समाई व हुवस समीउल अलीम। اللهم بارك لنا فيه وزدنا منه. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. اللهم باسمك
अमूतु व अहया अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बअदमा अमातना व इलैहिन नुशूर। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बअदमा अमातना व इलैहिन नुशूर। तो सामीन, उम्मीद है आपको आज की वीडियो बहुत पसंद आई होगी। अगर आपको ये वीडियो पसंद आई है तो प्लीज मेरे इस चैनल को सब्सक्राइब करें, इस वीडियो को लाइक करें और शेयर करें।